दीप्तीज टेस्टी टेल्स ह्या चॅनलाचेर तुमचे स्वागत आसा। तर आयज आमी करया एक भुर्जी ग्रेवी। अंडा भुर्जी ग्रेवी करपाक लागून हांवें पॅन दवरला गॅसार। भितर 2 चमचे तेल घालून घेता आणि भितर बटर घालून घेता। आता भितर ही 6 अंडी घालून घेता आणि याची आता भुर्जी करून घेऊया। इथून थोडे मीठ घालता। आमकां चड बारीक भुर्जी करपाची गरज ना, बारीक पीस करपाची गरज ना, मोठे मोठेच दवरपाक जाय। आमची भुर्जी जाल्लेली आसा। हे आता निवत दवरया आणि फुडली कृती पळोवया। 2 चमचे तेल घालून घेता। आता भितर अर्धो चमचो जिरे घालून घेता आणि भितर 3 मोठे चिरलेले बारीक चिरलेले कांदे घालून घेता। कांदे बरे बारीक चिरून घेवपाक जाय। आता भितर हे किसलेले आले घालता 1 चमचो, किसलेली लसूण 1 चमचो आणि मिरची बारीक चिरलेली आणि हे बरे कांद्या बरोबर तळसून घेऊया। आले लसूण आमची बरी परतून जाल्लेली आसा। आता भितर मसाले घालया। 1 चमचो घालता भितर मिरची पूड, अर्धो चमचो कोथमिरीची पावडर घालता, पाव चमचो जिरे पूड घालता आणि पाव चमचो हळद घालता। हे तेलार 2 मिनटां परतून घेऊया स्लो गॅसीचेर मसाले। आता भितर 3 मोठे टोमॅटोची प्युरी घालून घेता। आता हो टोमॅटो तेल सोडीपर्यंत तळसून घेऊयात। टोमॅटोची प्युरी आमची तळसून जाल्लेली आसा। आता भितर उदक घालया। तुमकां जाय तितले उदक घालून कन्सिस्टन्सी एडजस्ट करा। मागीर भितर अर्धो चमचो गरम मसालो घालता, चवी पुरते मीठ घालता आणि हे आता दवळून घेऊया आणि हेका एक खतखतो काढून घेऊया। ग्रेवी आमची बरी खतखतलेली आसा। आता भितर ही भुर्जी केलेली ती घालून घेता आणि ही कसुरी मेथी घालून घेता आणि हिरवी कोथिंबीर घालून घेता आणि हे दवळून घेऊया। आणि ही भुर्जी ग्रेवीन 3-4 मिनटां शिजपाक दिवया। आमची एक भुर्जी ग्रेवी रेडी जाल्लेली आसा। सर्व करया। अशी ही एक भुर्जी ग्रेवी खूप टेस्टी जाता। अशाच टेस्टी रेसिपी खातीर पळयत रावा दीप्तीज टेस्टी टेल्स। आणि माझी रेसिपी आवडली जाल्यार लायक, शेअर आणि चॅनलाक सबस्क्राईब करून म्हाका सपोर्ट करपाक विसरू नकात। अशीच परत मेळया एक नवीन रेसिपी घेऊन। तो मेरेन देव बरें करूं।